मीडिया त थी है मजो बुरुक कत्ति नुइगो प्रम ओली प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली संचार माध्यम या सम्पादक पनि गुनासो पुङ्गो गुडो संचार माध्यम सरकार निठ बबी बोले सया मागो तर थम सुझाव बिया बोले सया मफेको टाइगो प्रवृत्ति खने डोगो प्रधानमन्त्री ओली टागो डो मीडिया एयरलाइन्स या पदाधिकारी पिलिसे बुधबार शनिले जुगो नाप्लाएको ज्या प्रधानमन्त्री ओली संचार जगते मेपिन्ट न्यागु ढासा छोड दैगो ज्याचोंगो टिप्पणी यागो डो प्रम ओली टागो डो ठठे थी जग ठ्युसान बुरुक कति नुइगु करेन चोथे छुई न्य सम्पादक पिलिसे जुगु नाप्लाय ज्याया लुमुको से प्रम ओली टागो डो छिकपिन्छ चानी बबी बोले सया मा टका सेनेगु जी बच्चा टाय बोले सया मफुगु छुख ठो प्रधानमन्त्री ओली नेपालले न्यने वने त्यो पिन्टोको टुटी जना सालीको प्रवृत्ति डुगो टागो डो एयरलाइन्स पदाधिकारी पिलिसे यस नाप्लायको छोले प्रधानमन्त्री ओली याक्न हे विज्ञापन बोर्ड निसोनेको टागो डो बोर्ड नि मसोदले टक मेमेगु छु सरकारी संयन्त्र व ज्या यागो टागो डो सोनिगले 943 मा नाप डेन्यङक 1911 मेसिके कोरोना संक्रमण 961 मा डिस्चार्ज जिन्छमसित लिपाको 24 घण्टा दुने सोनिगले 943 मा कोरोना भाइरस या संक्रमित थप जुगुडो स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय या कठ यी 817 येले 68 व खोपे 58 मा सिके संक्रमण पुष्टि जुगु ख बिहिबार नेपालले कोरोना भाइरस या संक्रमित या 80,728 मा ठ्याउको डो वंगो 24 घण्टा दुने 1911 मसिके कोरोना भाइरस या संक्रमण पुष्टि जुगु मन्त्रालय न टागो डो वंगो 24 घण्टा दुने 961 लाका ल्यावसेले दिस्ता जोपिनी गोल्या 57,398 ठ्याउको डो नेपालले आ 21,830 मा सक्रिय संक्रमित आइसोलेसन डो अथे हे वंगो 24 घण्टा दुने जेन्छम सिसेले कोरोना संक्रमण पाखे सिपिनी गोल्या 509 ठ्याउगु मन्त्रालय प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतम तयारीगु डो कोरोना भाइरस संक्रमण नेपालले नापाङ्गो खुसी चिकित्सक सिगुदु फेरि अस्पताल नेपालगञ्ज वरिष्ठ हार्ट जोड्ने रोग विशेषज्ञ डाक्टर हरिश सापकोटा कोरोना भाइरस संक्रमण सिगुख भेरिया कोभिड आइसोलेसन वार्ड वासयाका चोमह डाक्टर सापकोटा बिहिबाजिने सिगु अस्पताल मेसो डाक्टर प्रकाश थापा पुस्तियाना दिल डरबन्दी भेरी जुसान वेक प्रादेशिक अस्पताल सुर्खेते प्रमुख कन्सल्टेन्ट आर्थोपेडिक सर्जन रूपे कार्यरत ज्वाचोना दिमा खसा टाइम निसे मधुमेह लोचना कया चोमहवे कया त सुर्खेते हे भाइरस संक्रमण जुगो खसा सुरी अनहे वासयागु ख तर अवस्था सुधार मजुसेली वंको असोज 2 गते सुर्खेते भेरी अस्पतालले भर्ना यागु खसा रेमडेसिविर वासया निसे बेकया निरतक प्लाज्मा थेरापी पाखेन उपचार यागु ख प्रहरीय नक्कली लोक सेवा परीक्षा सञ्चालन याई महाबाराया अजय कुमार राय या त जोंगदो जितपुर सिमरा उपमहानगरपालिका 7 चौधरी टोया नि गुदया राय या त प्रहरी निरीक्षक या लम्फिना टगु अवस्था जोंगो खासा राय या के दुगु नक्कली प्रहरी सहायक निरीक्षक या प्रवेश पत्र 2 ठान राष्ट्रिय अनुसन्धान विभाग या सहायक सूचना पद प्रवेश पत्र 21 स्थान निसपौ व 26 स्थान व खरिदार या प्रवेश पत्र 1 ठान बरामद यानागु थका प्रहरी ठागो बुधबार वीरगंज सोरे चोंगुदे पार्टी प्यालेस नक्कली लोक सेवा या परीक्षा संचालन जुआचों इले राय या त प्रहरी जोंगो खास परीक्षा संचालन याना यादव तिथि मनु तपाखे सो लखव खुई छदो तका थगिया लुगु दुसा राय नाप प्रहरी बारा जितपुर सिमरा उपमहानगरपालिका 5 या हिरालाल महतो बसन्त चौधरी पर्सा वीरगंज नगरपालिका 16 या रवि कुमार चौरीसिया पौका हामैयापुर गाउँपालिका 5 या शिवनारायण चौरीसिया व वीरगंज 27 रानीघाटिया रामजी चौरीसिया या तन जोंगदु प्रहरीया कथा नक्कली लोक सेवा परीक्षा सञ्चालन याना ठगियाको योजना अजय कुमार राय डेको खासा गुला निसेहे प्रहरी चौकी परवना वीरपुर नगलवाल लगायत यान लाग्या वना ठ इन्स्पेक्टर टासी यादव ठगियाना चोंगन अनुसन्धान सिदुगुडुसा ठोया न्यन राय सरकारी छाप किर्ते अभियोगे जेले ल्याठुकुम ख विश्व बैंके मुद्दा लासा सुखा बन्दरगाह डेका चोन चोबाले डेका चो ट्युङ्गो सुखा बन्दरगाह या विरोध या स्थानीय जनता ठो थाया र सांस्कृतिक पर्यटकीय क्षेत्र डेके मारका सठेका निरन्तर आन्दोलन याना वयाचोंगो अवस्था सुखा बन्दरगाह डेकेको ज्या ढासा बुलुहो याना चोंगो खसी डुगुडो स्थानीय जनता सुखा बन्दरगाह या विरोध या से विश्व बैंके मुद्दा तयात गुडो तर उकिया बारे अध्ययन या त वे मागो पुच कोरोना भाइरस संक्रमण या कारण वे फयाचोंगो मरुनी ठोय अवस्था लाका थन सुखा बन्दरगाह ढासा डेकेको ज्या याना या चोंगो डो चोबार संरक्षण समिति अध्यक्ष पञ्चलाल महर्जन कनाडिएको डो जिमीसँग विश्व बैंके उजुरिते ढुङ्गा उकिया टकया छानबिन या त इन्स्पेक्सन
प्लान या दुजपी वेगो तयारी याना चोंगो दो तर कोरोना संक्रमण या कारण वे फया चोंगो मरो तर ठोहे मौका लाका ठन बन्दरगाह डेका चोंगो जात आसा मडिक न्याना चोंगो दो अध्यक्ष मर्जन या कठ कोरोना संक्रमण या प्रभाव मडे व बैंक या पुच स्थानीय स्तरीय अध्ययन या त वेगो जुया चोंगो दो नेपाल रेड क्रस सोसाइटी पाखे श्वेतपत्र जारी नेपाल रेड क्रस सोसाइटी संस्था या समग्र अवस्था या त कया निनिगो बुढा या छगु श्वेतपत्र जारी यागो दो रेड क्रस या केन्द्रीय जाकोठी पत्रकार सम्मेलन यासे संस्था या अध्यक्ष डाक्टर नेत्र टिमिलसिना उगो श्वेतपत्र सार्वजनिक याना दिगो ख श्वेतपत्र सार्वजनिक यासे अध्यक्ष डाक्टर टिमिलसिना रेड क्रस या दर्ता नवीकरण जुई मफुगुली संस्था या वैधानिकता या त हेकया नेसची दनाचोंगु तासे संस्था दर्ता या त नापाङको प्राथमिकता बिमागो जानकारी ब्यादिल तदर्थ समिति ज्या न्याकोगो इले ठिठी समस्या या त विद्यमान जुयाचोंगो जानकारी ब्यादिसे वेकल संस्था या नुगु जासना पुच लेट निर्वाचन प्रक्रिया वने न्य कर चुक्ता या मागु समाज कल्याण परिषद या स्वीकृति काय मागु अनुमोदन व अनुगमन थे जागो कानुनी व वैधानिक जाखत कोचाके मागु तया दिल महामन्त्री पिताम्बर अर्याल श्वेतपत्र न्यस्नाट कठ तदर्थ समिति या त ब्याटको जिम्मेवारीप्रति कार्य समिति प्रतिबद्ध दुगु व संस्था या निर्वाचन कोरोना भाइरस या संक्रमण व ठुकी बोलङ्का चोंगोको जोखिम या कारण विकसित परिस्थिति या आधार जक जुइगु ख कनादिल डाक्टर गोविन्द केसिया जीवन रक्षा नीति सरकार छुन पहल मयाको टासे नेपाल चिकित्सक संघ आपत्ति पोंकुगुदुसँग डाक्टर केसीलिसी सार्थक बाटायाना समस्या याकन समाधान या त प्रेस विज्ञप्ति पाखे सरकार या ध्यान आकर्षण याको ख संघीय महासचिव डाक्टर बद्रुजाल सार्वजनिक याको विज्ञप्ति सरकार याक्न बाटा पुचटेका सौहार्दपूर्ण लक समस्या समाधान या त अपरिहार्य जुगु संघ या थर जुगु जानकारी बेगु दो डाक्टर केसिया जीवन रक्षा या त कठोर पला छिमागु गम्भीर परिस्थिति सृजना मया त न ख्याचो बेगु दो बाटा नीति सहजीकरणीय भूमिका निर्वाह या त संघ इलेहे सघन उपचार कक्ष आइसियु हे यंके मालिको अवस्था जुगु वास यागुले दुथ्यापी चिकित्सक मिनसँग जानकारी बेगो खसा डाक्टर केसी ट्रिपी शिक्षण अस्पताल महाराजगंज अनसंचना चंगु खसा वास यागुली दुथ्या महा डाक्टर सुभाष आचार्य कठन डाक्टर केसिया नुगचुया चले तीव्रता वंगुसा इकुकु जुयाचंगु ठकान महसुस जुयाचंगु ब्लड सुगर न्यून जुगु वास यागु पुचया कजी डाक्टर आचार्य पाखे सार्वजनिक जुगु मेडिकल बुलेटिन नेटनाटगु दो यी महानगरपालिका पाखे आवली सिंह विद्युतीय प्रणाली पाखे राजस्व निर्धारण व संकलन आएको ज्यान यहाँको गुथका जानकारी बिगुदु यी महानगरपालिका या राजस्व विभाग के निर्देशक शिवराज अधिकारी असोज 1 गते निसे अनलाइन सेवा यहाँको गु जानकारी बियादिसे सुरुया छिनछनो हे चासो नेम करदाता पाखे 6 करोड सुयु लख टका राजस्व मंगुन जानकारी बियादिल अथेवे कला असोज 13 गते मंगल बजार निसे सोनी गली वडा पाखे सेवा सुरु जुगु खयातन जानकारी बियादिको खसा यी महानगरपालिका या प्रमुख शासकीय अधिकृत एक नारायण अर्याल विद्युतीय प्रणाली पाखे राजस्व मेकुजा सुरुवात याव सकारात्मक प्रतिक्रिया वंगु थयादिल रानीपुखु टाइगो नौपुखु या बालगोपालेश्वर डेगले गजु तल ये या नौपुखु रानीपुखु या दठुई चोंगु बालगोपालेश्वर डेगले गजु टगुदो बालगोपालेश्वर डेगले गजु सोमबार टेगु तयारी जुगु खसा लिपा बिहिबार या लागि लिछागो ख डेगले गजु तेत विधि कठ बिहिबार सुथे प्राण प्रतिष्ठान पन पूजा न जुगु ख राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरण या सहसचिव भरत प्रसाद अर्याल डेगले टगु गजुली 28 तोला लु या जलप टगु तयादी दिल गजुली 123.75 किलोग्राम सिज प्रयोग याना डेकुगु खसा गजु डेकेट 33 लाख टकाती खर्च जुगु वेकल तयादीगु दो सिजल डेकुगु गजुले रानीपुखु या लिक्क चोंगु दरबार हाई स्कुल या छगु कोठा लु सिगु ज्याजुगु ख गजु या उचाइ 6 फुट 10 इन्च दो प्राधिकरण या सहसचिव अर्याल ठुगुसी किजा पूजा खुनु डेग चाकेगु कठा पुनर्निर्माण या फुक्क प्रक्रिया या त कोचाकेगु याना ज्याजुया चोंगु तयादिल डेगले दुने या मूर्ति तयत प्राण प्रतिष्ठान पूजा याना तलकी औपचारिक रूपमा उले ज्यायागु टका बोयकल तयादिल पुनर्निर्माण जुगु बालगोपालेश्वर डेग ग्रन्थकूट शिखर शैली डेकुगु ख ठुगु डेग प्रताप मल्लया पाले ग्रन्थकूट शैली डेका टगु ख तर 1990 साल या पोखाच क्षति यासेली लिपा गुम्बज शैली डेकुगु ख 2072 साल या पोखा न्य बालगोपालेश्वर डेग गुम्बज शैली या खसा पुनर्निर्माण या चले विगेटैगु राय कया मल्लकालीन अर्थात ग्रन्थकूट शिखर शैली पुनर्निर्माण यागो ख
मेट्रो एफएम या सञ्चारकर्मी विक्रम साक्य मन्ट मेट्रो एफएम या सञ्चारकर्मी विक्रम साक्य 49 दया वैसे मन्ट वेक बुधबार चानेसिया छटा यी पाखे ये वीर अस्पताले मडोगो ख वेक लिपि थपु गुठी यलया फुलाम छ्यान्जे तत्कालीन ललितपुर महानगरपालिका प्रेस सल्लाहकार नेपाल पत्रकार महासंघ मेट्रो एफएम प्रतिष्ठानीय दुज नेपाल भाषा मङ्का खलाया फुलाम ल्यु छ्यान्जे नेवा पत्रकार राष्ट्रिय दबु यल कचाया फुलाम छ्यान्जे नेसलिस कासाया मु गुठिया फुलाम मु दुज पद्मावती बचत तथा ऋण सहकारी संस्था या वर्तमान उपाध्यक्ष ज्यादी वेक नेवा खया ठिठी संघ संस्था लिसेन आबद्ध ज्या चोनादिगु ख प्रहरी ब्याङ्किङ कसुर मुद्दा फरार ज्याचोमा छमेसित यलया ठेचो जोंगु दुसा महानगरी प्रहरी परिसर यलया प्रवक्ता एसपी प्रज्वल महर्जन्या कथा बिबा छुटे 6 करोड खुइ न्याउ लखतका जरिवाना व स्वदया कैर सजायले फरार ज्याचोमा खुइदया होम काजी महर्जन दंगोले त जोंगु ख महर्जन्या त ब्याङ्किङ कसुर मुद्दा उच्च अदालत पाटन 2071 साल मंसिर 21 गते स्वदया कैद व 1 करोड 35 लाख टका जरिवाना सजाय पिउको ख थौया नेपाल भाषा समाचारले बुख थनेको चागुदु जी सञ्जिला महर्जन अले जी नरेश थेजमी प्राविधिक भाषा युनिक साखिया तन वनिगो उजबियादी छ सुबा जेमा भा